आंबोडे बेटान कराई रे, बोडी पूछी हात जोडू रे माता पिता। वंदन करू रे बाबूलालेला। अज्ञान वेद ज्ञान देव माना रे, बोडी पूछी सासून। आहा, भोळे बेटान कराई रे, बोडी पूछी सासून। आमदार भ्या। आज मामा स्वर्गवासी वेन 12 महिना वेगे। वर डेटेर। एक भगवान रूपेर माई बतार ताणीन। वना धावले ताणीन सारी वर्षेरो। आज वर वर्षेर दाडो। पुण्यतिथी। हाईज वर मा बापेन बी बसार ताणीन एक वेळा पूजा करला करतानी। करे तो वर माई भोळो दाता। बाई लोकेन क्षमा करलू छू। भूले चुकी चूक वेजाव तो क्षमा करो। लपण ये धाटी असी छ, लपण ये अर्था भारी आच सुंदर वागी छ। आपण क्यों कळला छा? जिन येर अर्था रच। उंदाड भ्या। बाप स्वर्गवासी वे मेलो लपण एक बेटा रा। मायन काई आशा रखतो। मार बेटाना बोडी आच छंद दकाणो। अस बोडी करा लाणो करान। भारी गोदी पर लाल खपरेड़ो। असारी करला डोक फराला। अकाती माळी कोली बोला बोडी। अचली जारी मारा सदसे मारे बोडी पूछी सासून। आहा, भोळो बेटान कराई रे, बोडी पूछी सासून। उंदाड भ्या। सारी कर्नाटक फरनाकी। वर बेटाला आचो जोडा कती बी दिकाय कोनी, अतरा छोरी दीटी तो बी। चलेगी, चलेगी भ्या। महाराष्ट्र माई जाताणी डोकरी। महाराष्ट्र। जाताणी ओतेक चार छो गा तांडो फरी। एक घरेर माई आच छंद दिकाय भ्या छोरी। मार छोराना खलावणी बोडी कतो ईज हाव करताणी। अजाता भुकियार लात तडाला। अंगा तो घाला लवाया कराला। वाडेर माई। बेटान वाया करा लाई तो। घरेर माई रतो बोडी बेटा जती न रेकतो। घर खलाव भिया। वाट धरलेना सती पती दोई जावतो वाट खलावा। अरे वा। अस जोडा रब्या अनुरो। हवा। छोरीना कर्नाटकार वाते आईने। डोकरीना महाराष्ट्रार वाते आईने भिया। अरे वा। सासू बोडीर सेंटर माय अनुर अतरी एक चूक रब्या। हवा। अपमान याला रे पडे। आहाते माई आधार चलालाय। बोडी पूछी सासून भगला रे, बोडी पूछी सासून। आहा, बोडी बेटाला कराई रे, बोडी पूछी सासून। महाराष्ट्राती आये भिया। हा। हमार तांडेर छोरी ये तांडे मा दे मेलेचा। अरे भाई। जाताने अतरी दूर आयचा। हा। वाते तो भी करा लेना जमा। हो। हाई करताने केना आन पंक्तिया घरेर माई हुतर पडे भिया। वारे, वारे। छोरी कापी तो करू हाई करताने के। हा। हातेर माई अद्रक लेली भिया। वारे। सासून पूछे लाग। हो। मा, हा। दगड कत छ? वारे वा। डोकरी आंग पाच दिटी भिया। अहो, कर्नाटकेर मा दगड कतो भारी। हा? बापू। दगड किरण पुत्री छोरी। दगड कतो। मारे घरेर माना मर्यादी काय कोई सांभळतो, काय कळली करताने ना डोकरी समज मेली। छोरी खाली दगड की बागरो, दगड फाट येत मारे वाट बापू। आंग पाच दिटी भिया डोकरी। आवा। गापरेगी मर्यादी प्रश्न है करताने के ना। या भगवान काय करू? छोरी के लाग हातेर माई अद्रक झल्ली दिनी। हा। मार बापेर घरे मा चार चार दगड छ, तमार घरे मा एक भी दगड छेनी। हाई करताने के ना दूसरे दगडेर ऊपर रूब लाताने कापे करताने ना घालना के भिया। डोकरी सरिया गिरी सामेली। डोकरी न सरिया गिरी आमेली। वा। आंग काय वेते ने भिया, चार पांच मूल, चार मुलार। अरे वा। पोडिया दी तीन गल्ली दिनी। वा, वा, अब तो उठ नहीं। वर नाही, छोरी भी काय कर मेली भिया। हो। पेर तो भी एकलोच, हा। काढ तो भी एकलोच भिया। अरे वा। ये डोकरी पूछे लाग। नाही की। ज्या 8 घंटा न उठी। वा। आंटी, हा। ब्रेकफास्ट काय बनाऊं? वा रे। हाई करन कजना डोकरी कळली दी भिया। हा। ई काय आंटी घंटी कसेरो लंटी पळाई मा। ई काय यार कसे? हाई करतानी ना डोकरी कजना छोरी केरी। काय बोले? पढ़लख मेली को इंग्लिश। वा रे। No aunty, my husband, या, या किदी भिया। वा रे वा। या, ये छोरी ना। जने वाटा काय का दे, तू का दे। देव आवच काय को करतानी, दब को लिंगेर झाडेर पालो तोडन हातेर माई झला नाकी। झलाय साथी असी के लाग। No aunty, my husband, या, या किदी। ए, ये न देव आयनी भूत आवच करतानी, ओज पालेती सडपे लाग भिया बोडी। ये तो पूरा वेळ क्या बात है लाग। अय्या सो कसो कली रे जमाना। अय्या सो जमाना कली रे। आहाते माई खडा झाला रे, बोडी पूछी आहा, बोलो, बोलो, बाबा, बाबा, रे, बोडी पूछी सासू। अरे। अजी हातेर माई खड झल्ली दिनी भिया। मा, हो। मिंडा कत गो करन पूछी। वा रे वा। अजी बेटा देखतो कामेन जामेलो भिया। अरे मिंडा पूछे लागो। काल देखतो धगड पुसरी, आज देखतो मिंडा पुसरी छ। देख आपणे रे माई कसे। अजी चार मुलार आंगे दाड़े दी तीन गलमेली ती। हा। लारे दाड़ संकटार माय अजी एक दी तीन जापा गल्ली दिनी भिया। वा रे वा रे। बेटा आयो कामेती। हा। काय भिया भार बेसगी छी करन को बेटा। याडी देखतो राक्षस उतार चाल मेली। काय कुरे, काल देखतो धगड पुची, आज देखतो मिंडा पुसरी छ, कतेती लान दू मिंडा। ये तांडे मा, ये काय काय छेनी नु। हाई करताणी केना के भिया, पापा छोरा। वाह। काय को घरेर परिस्थिती, नोकरीन जामेलो, नोकरी ड्यूटी करले ताणी ना घर आमेलो। हारो थाको। सरियाजी सुको दंडा झल्ली दोनो भिया हातेर माई। गाटाली लकडी। आड़ो तेड़ो पड़ ज्यूं सड़पे लागो। देखा, धगड मिंडा की तो काय गपरेवाळ छ काय बापू? गपरेवाळ छ काय बापू? सळेवाळ छ वा। गपरे सारू छेनी, माटी किदेर पछे मिंडा तो काय नानकी वात छ की? हाय, बराबर छ। वात काय नानकी छ, येर अर्थ मात्र भारी मोठ छ। हा। काय कचनी कळेवाळेन कळजो, बनकळतान छेजो। बापू खरी छ। ओर नी आड़ो तेड़ो सड़पना को देखतो छोरी हर कचन वेगी। वाह, वाह। अपमान आयो घरे माय। काई कारण मारा रामसीना। अय्यसे वाता पूत समाधीनी रे, होडी पूती सासुना। बोलो, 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 बादले। जान पड़ी भिया खबर महाराष्ट्रान तो तार बेटीना। वारे, वारे। घणो मार दिनो छ बापू, करताणी ना खबर जान पड़ेर मरुछणा। वाह। मार बाप आताणी ना। अहो, मा बापेर भारी संकट रे, बेटी मारे तो भरकन। कसे न कतो। हा। बेटीर जात काई झाडे बारेती तोड मेलो जको कोनी, बेटान काई 9 महिना 9 दाड पेटे मा घालन जण मेलो जको कोनी। वा रे वा। पोर जणी संकटार माय आन पड़े। हा। हात मुंडो धोले ताणी ना माई बेटे भिया। वा रे, वा रे। बेसताणी देख बापू नायक। हा। काई कारणान मारो मार बेटीना। देख हाते मार बंगडी भी फूट गई थी। काई तप रतो। हा। मन का मार बेटी ती काई तप रतो मन का। वा रे। येर मुंडी आतच काट देने डगर जाऊं छु। के लाग बाबा पे विचार। हाई करताणी कजना देखतो जमाई हात बांधल्यान मुलार माई हुबो वेरो। वा रे। समदण बोले लाग भिया। हा। बापू कलागो समदी। हा। चार दाडर आंग तार नंगरे ती मार घरे ना पामणा आयते। वा रे, वा रे। उंदाड़ कापी करे सारू धगड़ मांगी तार बेटी। हा। आज अजेक चार दाडर पचा। हा, मिंडा मांगी। मिंडा मांगी। वा रे वा। जना समदी केरो भिया। हा। येर माई काई तप छ? हा। तार बेटी केरी ती। वा रे। तार घरे मा चार चार धगड़ छ कच तार बेटी। हा, काय नक्की देवळ। देख। हा। जना मार घरे मा चार धगड़ छ भा हाई करताणी न ऊ समदी को। समदी बोले लागो। आंग पाच दिटो भिया कर्नाटकार महाराष्ट्रारी वाते देख कसे की छ। देख रिसाई। तर यागी रिसर माय आताणी सोटा लेन वाते मा मारताणी न गोटा काढेरो। वा रे वा। आंग पाच दिटो। हा। आंगणेर माय दुसरेर घरे कना। हा वा। खोडी कुटेर गुंडू पडो रो भिया। हा, उकळी सोटा दे। उकळीन सोटा ईच धगड़ काचा हा। वा रे वा। अजी दिटो। हा। आंगणेर माई काई गोल्डरी पेटी चार पाच नी द्या। गोल्डरा ना मिंडा काचा हमको। देख बाईयो, देख वात कसेक ते यार अर्था कतरा आच छ। वरस नाही। हा। जना समधी केलागो। मार समजण केलाग। हा। मार बोडी घणा आच हवा। वारे, वारे। लपण ई वात। मार भारी तप्पू छ। मार भारी तप्पू छ, हन करताणी केले ताणी। वारे। वर मनसेन ऊ काळजी करलेन बेटी जना समधी केरो। देख सासू माफी मांगी। बाई, काय को देख तार मलकेर, मार मलकेर, वात दासे फरक छ जेर कारण आहे वेगीच। हाव। मार बेटीना। अरे। चार दाड़ घर बलाले जांचू, दकाळन मेलूचू। सरिया के मारे तो आटो कर मेले छो। हजारो जना रे वर बलाई रे, दोई हात दे ताळी घलाई रे। हजारो जना रे वर बलाई रे, दोई हात दे ताळी घलाई रे। वा, वा। अरे, बोल, बोल। अय्यारो खेलो मारो सवनारो। हाते माई बगाडी रचने। अक्किम बलाला जाऊ रे घरा रे, दोई हाता दे ताळी घलाई। आहा, हजारो जना रे वर बलाई रे, दोई हाता दे ताळी घलाई रे। उंदार भ्या। काय मार दिनो तोनी? अरे। हातेर माई बाहेर एक बंगडी बी वेती कोनी, जीवसेच फूट गीती भ्या। हाव, हाव। हातेर माई झोळगी घाले ताणी, झोळगीर माई बंगडी भर मेलो। हाव, बंगडी वाळो। बंगडी माई बंगडी करताणी हकारतो जारो। हा। ये जो वचेक वात छ भ्या। हाव। एक सावकार। हा। गोल्ली हकाले ताणीन ओर गोल्लीना। वारी। बसार लागो जना, नोकरिया बसारले ताणी। हा। सावकार गोल्लीना। वारी। बळ्ळारी सरीक सेर गामेन बलाले जारो तो। वारी, वारी। हुतरेन टांग पूछी कोनी जना, नोकरिया को सावकारणीर हात पकड़न बंडी हेट उतारो तो। वाह। जना मार गोल्लीर हात पकड़े की काय करताणी सावकार जको। वाह। नोकरियाना उंदाड़ा सेर गामेर माई खेचन मारन नोकरीती बाहर काढो तो। वारे, वारे। जना नोकरिया एक रीस घाल मेलो तो भ्या। हो, काय करे? मा काय को तारे घरे मा नोकरिया छू। हा। लपण वाट धल्लन जारो देना तार तू जा, तार मुंडेती हकारताणी बलान तार गोंडीर हात वर हातेर माई देची। वारे। हाय करताणी को तो भ्या। मदे तो उतारो तू मा तप्पू काय छे? मा हात पकड़ा पड़जाय करा उतारो तू लपण। हा। तार गोंडी, तार मुंडागत तूज बलाताणी ओर हातेर माई तार गोंडीर हात धराची। हो, कतेरोन कानी कोण हात देन घालायची? हाय करताणी न को तो। वाह। ओरज नाही बंगडी फुटगी उंदाड, उंदाड सावकारणी बंगडी पेरी जना। अरे। सावकारणी किती भ्या? हा। हातेर माई बंगडी छे, बंगडी वाळेन हकार करताणी। हाव, हाव। जना सावकार हकारताणी ओर गोंडी बंगडी पेरी जना ओर मुंडाग हात दिनो तो भ्या। हाव। जना सावकार कळली दिनो। देखा। मार नोकरिया। गुंडा। हाव। आपण रिशामारी काचा। हाव। मार गेनी केनी केनी हात देनी। हाव। बात मानेनी काचा। हाव। बंगडी वाळे तो हात देत नो। देज नो बापू, कोई वो सावकाणी रतो भी देणो, गरीब रतो भी देजणो। जना उजे किती देखा? मैं भी एक आयडिया कर मेलो छू। जना? हाव। काई किती रे? हाव। जान काई घरा लाई, काई मारी आई, मारी आई, काई मरा लाई। हाव, हाव। हा। वरने मा ऑटो चलाय छोडतानी बंगडी घालर शिक जाऊं काई कर। हा, हाव। वरच नी भ्या। अरे। उंदाड़ बाप बंगडी वेचरो जेना बलाताणी न बेटीना हातेर माई बंगडी पेराताणी न। बाईरा मातेर माई घणो काट रीती देख दासे। उंदाड़ घर बला लेगो तो। वाह। माँ बोले लाग। आई। बेटा। हा। 8-15 दाड़ वेगे। हो। मग कीज को तप वेगी, काय को वनर वात, आपण वात घण फरक छ बेटा, बोलली ना। अरे। जब दाड़ मा बापेर घरे न छोडलो। हवा, हवा। जला बेटा, मार बोडी खादीच को, न खादीच को, काळजीर माई छ काय को, जान समजाया करन किती। वारी, वारी, वारी। आ तू तो आयोची मार साटे ना रे, तू ना उकळी द काळू कुटेलो रा। आ तू तो आयोची मार साटे ना रे, तू ना उकळी द काळू कुटेलो रा। नमो नमो रे दारूला रे। नमो नमो रे दारूला रे। अत्तर पग मसिरा सलवाऊ रे, सोना उकरी दाऊ। तू तो आयोची मार सजना रे, सोना उकरी दाऊ। उंदाड़ भ्या। वारे। छोरा। हा। कष्टा करा, खाणो खावा। वा। खाणो खाव तो क्यों खावा? खाव खार पीकर तो गलाई नी। काई एक वोर ऊपर अचार कच। देख अचार। थोडी, नी तो हरे मरचा, नी तो कांदा। खाली काच मरचा रे तो होती दया खतरा जाव बाटी दे। वस चीज चाकेन रेणो वाला। वा, या। सास ससरेर घर गो भ्या। हा। गोणी लोटा पाणी हस्ताणी देना की। हा, वो आपलो रे। तर यादी रुद्र अवतारा काय राक्षसी। हा। मुंडो चढा मेलेली। हा, वा। कोणी चढाले कानी हुबरे गिरा बाक्या मा। शिव करे तो रिश्वत ही जाता। धणी पुत्र। हा। देख, तार वात न हमार वात घणो फरक छ। वा रे वा। काय को वेगी, को वेगी। और जलूजी पाळे छो जाओ। कर्नाटका ती आयची, भूको छु, खायन घाल करंकी। देख कर। छोरी वेट मेलीज को खोड़ी पाड़न सीके पर मेलना की। वा रे। ई कचन कतो दगड़ पूछी जर बोली तो कुटो तो मुनी। हा वा। हाई करताणी ने भ्या। वा। खोड़ी ऊपर मेलना की, दाल दळिया घालना की खायना। हा वा। काय एक चकाय लानी है चाकेना। वा रे। हाई छे। हा।